कोनो औरत के एगो लड़का ना होला साहब, कोनो औरत के एगो बच्चा ना होला तो ओकरा के लोग बाझिन कहेला। हमनी के हिंदू समाज में ओकर लोग मुंह ना देखल चाहे जी। एगो औरत माई के मंदिर में जाके देखी बड़ा भाव से कहती है का हो की रोवेले बझनिया मैया ए माई ये दुनिया के ऐसा रीति रिवाज कि अगर कोनो बहन के या बेटी के लड़का ना होला ससुरा में जाली तो करा से लोग सब बोलल छोड़ देला। देखी सुजीत मीडिया जी भाई के स्वागत अभिनंदन बा। मोबाइल लेके खड़ा हो गए और नीचे रहत नहीं गरी सुजीत भाई के स्वागत बा। कोनो नहीं हर में जाली से हमनी के बेटी बहन तो लोग कहेला कि 2-4 साल बीत जाला तो लड़का ना होला तो करे के लोग कहेला कि बाजी नहीं कर मुंह मत दे हटाओ एकरे। सब लोग बोलल चलल बंद कर देला, रास्ता चेंज कर देवेला लोग। बाकी औरत देखी लड़की जाके कहते के माई एगो तू माई के माई हो, हां एगो बेटी के तू माई हो, माई के माई आ तहर बेटी के लोग ऐसे ताना मारत ई तहरा अच्छा लागत। देखी बड़ा वियोग में कैसे कहत कौन वियोग की रोवेले बझनिया मैया अरे रोवेले बझनिया मैया अरे बिलखी के हो तू हरिया माई कनिया सा फिर तुए मैया ये तहरे बेटी के धन संपत्ति सब भरल बा बाकी गोद में लड़का बिना माई लोग मुंह नहीं खे देखत एक मुना बिना सुना लगता कि तनिया सा फिर तुए मैया घर में धन संपत्ति के कोनो कमी नहीं, अन्न धन भरल बा, अन्न धन भरल बा, ए माई ए घर में सारा संपत्ति गांज रखल बा बाकी तोहर बेटी के राह चलल तू सवार हो गइल बहुत दिक्कत। अन्न धन भरल बा, अन्न धन भरल बा, अन्न धन
हमरे मसूदन प्रॉपर्टी डीलर के बड़का भैया भैया बड़े हजारों रुपया के पुरस्कार भैया के स्वागत अभिनंदन बा। छोटा भाई तेज प्रताप भी आया। ए माई बोलो बालो सासू जी ना बोले सासू जी ना बोले सासू जी देखिए छोटी बहन मेरी अनामिका त्रिपाठी 2 दिन से तू आई वाले बाकी एको दिन अइले आना भैया भाई के याद नहीं कोई बहुत अच्छी मेरी एक ही बहन इंडस्ट्री में है, इसको मैं मानता और किसी को स्टेज पे नहीं मानता। कि छोटी बहन है मेरी इसको आशीर्वाद हमेशा मेरा रहेगा। बना रहा सासू जी ना बोले सासू जी ना बोले सासू जी देखिए बड़का भैया हमरे पूरे पटना के प्रॉपर्टी डीलर के तार हेड नाम में सुनले वाले मसूदन भैया रुपया यही में गाड़ी दिया ला रुपया के उड़ावल ला जा। बड़का भैया हे माई जैसे तू जीरो से हीरो भइल बड़ा वही तेरे 100 गुना और ऊंचा जा। मसूदन भैया की ओर से लाखों हजार रुपया के पुरस्कार बा और कहे के भाव बका कि भरा देखिए नयका जमाना के भाई आजकल का हो सोनू जी। हाँ देखिए आज के जमाना हो गइल का करब छागरम के कार्यक्रम में भी हल्का भाव एगो गाना हम बोले रह अरे की दोसरा के बल बहना अरे भोकाल हम बनाई ले